कइसे बाबा? ए, बइठ नाती, बता कइसे कइसे, सब ठीक ठाक? ठीक हे, काय महकात हे? काय तो महकात हे रे, कछु मरे का? बड़ टाइम के बइठे हन जगह, बड़ टाइम के महकात हवय। शरीर शरीर महकात। ठीक हे, कन के महकात हे गा? छी बाबा, तहीं महकात हस गा। ठीक कहत रे, मैं से महकात हे, महके कइसे करबे गा? सियान हो गेन। अउ तुमन के खून हा भी कदे गरम हे, हमन के ठंडा हो गे, सियान होबे ना त शरीर महकबेच करथे गा। अरे डोकरा सियान होय त नी महकत हे, 6 महीना ले नहाय नहीं तेकर महकत हे। हाँ, हाँ, कहना तो तोरो सही हे दाऊ, बइठ तो, बइठ तो, बइठ तो। सुन ना, अरे 2 रुपया, अउ कोई ले झिन कहिबे भाई, अब बाबा ह ना नहाथे रोज, करथे भाई, बेइज्जती हो जाही। बोले उसमें बन जाही। बाबा सब जगह नहाथे का, त हमला का हे गा? साला टूरा तो ठीक कहत रहिस गा, 6 महीना नहीं नहाया, त भारी महकत हे सब अंग हा। लेकिन महू ठीक आदमी, 2 रुपया दे के बात ला दबा दे, त मोर इज्जत रह गे। अउ पूरा दुनिया जानत हे कि मैं नहाथों रोज तेला।